रे दादा बड़ी जोर से भूख लागल बा। अरे केने बाड़ू ये मेहरारू? अरे कहा रहो सुबेरे सुबेरे हाला कोइले बानी? अरे तनी खाना लेके आओ, हमारा बड़ी जोर से भूख लागल बा। खाना बनी तो अब नु लिया के दे। आय खाना नहीं को बनैले तो सुबेरे से का करत हो? तारा खाना ना बनाव के हो? हाँ तो कहनी जी, अरे हम छोट मैया के परब भूखल बनी तो के खाना बना के दी का? आय छोटी मैया के व्रत भूखल बड़ू यही से खाना ना बनेबू? ना जी हम खाना ना बनाए, रउआ खुदे बना के खा ली। एक तो हमारे खुद भूख लागल बा। अच्छा तो तारा भूख लागल बा तो ये बतावा 5 दर्जन केरा आ 2 किलो सेब लिए हुई उ सब का भौए? अरे वो सब तो हम खा गनी हो, तब वो पता न का है हमारा भूखे लागल बा। अरे दादा रे दादा 5 दर्जन केरा आ 2 किलो सेब खइलो के बाद तारा भूखे लागल बा? ई कौन तू छोटी मैया के व्रत कइले बाड़ू? अरे हाँ जी केतनो खाता नीनू तब वो भूख लागले रहता, मन करता कि दिनों रात हम खाते रही। अरे हो ठीक है तू कह तारू भूखला खातिर भूखल रह तू तब नु, तू तक ठूसला खातिर नु भूखल बाड़ू। आय रउआ ई का कहतनी जी हम खाए खातिर खाली भूखल बनी का? अरे ना हो, एक दिन भूखला में 5 दर्जन केरा आ 2 किलो सेब खा जाता रू तब वो तारा भूखे लागले रहता। पता नहीं कौन व्रत तू कइले बाड़ू। हाँ तो कहनी अब हमारा भूखला में दोष हो गइल बा। अरे हम कितनो खातनी हमार पेटे ने के भर तो हम का करी? अरे तू कुछ मत कर। अरे हम फिर बाजारे जातानी आ फिर 5 किलो सेब आ 2 दर्जन केरा ले आएम आ तू आराम से फिर खा के आ छठी मैया के व्रत भूख रही हो। हाँ ई तरह ठीक कहतनी। जाई जल्दी जाई तनी और बढ़ा उड़ा के फालवा सेवा ले लेम कि हम खात रहेम। ठीक बा हम जातनी एकदम बढ़ा के ले आएम। बाकी ई बताव कुछ खाए के मिली? भूख लागल बा तनी खा लेती तब हम जैती बाजारे। अब रउआ हमारा का भूखला में का हैरान करतानी जी? जाई न रउआ खुदे बना ली और खा ली। ठीक है कहतारू, अब तू काहे के खाना बनैबू? तू भूखल नु बाड़ू आ तारा चक्करो आवता आ कमजोरियो हो गइल बा हनु। अरे हाँ जी हमार देहियो नाचता यही से रउआ से कहतनी। ठीक बा तू जा आराम करो, छठी मैया के व्रत नु कइले बाड़ू। हम जातनी खुदे बना लेम आ खुदे खा लेम। ठीक बा हम जातनी आराम करे। बाकी मोन पार के बाजारे चल जाए आ सगरी केरा सेब ले आएम। ठीक बा जा आराम करो। हाँ तो ये भैया लोग देखो तनी नु 2 दिन छठी मैया के व्रत भूखल बिया तो 5 किलो सेब आ 2 किलो संतरा दाँत देले बिया। पता नहीं कौन व्रत कइले बिया ये भैया, खाली खा तो रहती आ तबु एक भूखे लागो रहता।